Music by Neha Studio. रुपया जुटावे के बा मिलजुल के आवे के बा बबुआ आयांस के जनवा बचावे के बा रुपया जुटावे के बा मिलजुल के आवे के बा बबुआ आयांस के जनवा बचावे के बा आ 16 करोड़ के है दबैया आयांस के हाथ जोड़े बाबू और मैया आयांस के। पड़ल विपत्तिया बाटे नन्ही चुके लाल में रोग दो सामनवा फैले बाबूरा हाल में पड़ल विपत्तिया बाटे नन्ही चुके लाल में रोग दो सामनवा फैले बाबूरा हाल में आयल है कठिन समैया आयांस के हाथ जोड़े बाबू और मैया आयांस के। सुन भैया सुन चाचा बन जा सहारा हो आफत में पड़ल बायांस बेचारा हो। सुन भैया सुन चाचा बन जा सहारा हो आफत में पड़ल बायांस बेचारा हो अंतरा रात सहा कहा